गारो पुलिस की मुबैना वहशाना तशद्दुद में कत्ल थियल नौजवान रमज़ान जे गलत पोस्टमार्टम रिपोर्ट जारी करण ऐं कातिल पुलिस एहलकारनि जी गिरफ़्तारी लाइ वारसन पारां उर्स समेत जीएसएन महाज जे वाइस चेयरमैन नवाज़ शाह भाॾाई एसटीपी जे ज़िले सदर जलाल शाह बिन जे अॻवाणी में क़ौमी शाहराह ते धरणो हणियो वियो। इन मौक़े ते फोती नौजवान जे वालिद उर्स मला बिन साफ़िन खे ॿुधायो त गारो पुलिस हिक चौधरी ज़मींदार जे बच्छ ते कूड़े चोरी जे केस में संदन नौजवान जे बेदर्दीअ सां ॻुझो तशद्दुद करे अस्पताल में फिटो कयो, जिते हू ज़ख़्मनि जा सूर न सहंदेस फौत थी वियो। राति केस दाख़िल थियण बावजूदि जवाबदार गिरफ़्तार त न थी सघिया, पर उन्हनि बासर संदसि पुट जे पोस्टमार्टम रिपोर्ट में पुलिस खे बचाइण जी कोशिश कई आहे, जंहिं ख़िलाफ़ हू सरापा एहतिजाज आहिनि। पीपल्स पार्टी ऐं एसपी ठठो पंहिंजे उन पुलिस अमलदार खे बचाइण घुरनि था जो 24 कलाक खां मथे वक़्तु गुज़री वियो आहे, पर एसएचओ भट्टी उहो चौधरी ऐं उन सां मुलवस जेके बि माण्हू उन केस में वारसन लिखाया आहिनि, हिकु बि माण्हू गिरफ़्तार न थियो आहे। किथे जो कानून आहे, किथे जो इंसाफ़ आहे? माण्हू पिया रोडनि ते धरना हणनि, एहतिजाज कनि, लाश रखियो वेठा आहिनि माण्हू। रमज़ान समय जो ॾोह फ़क़ति इहो हो त घारे जे आसपास में जीअं धारिया माण्हू हिते जेको हिते जूं क़ीमती ज़मीनुनि ते क़ाबिज़ थियो रहिया आहिनि, उन पंहिंजी ज़मीन जेका हुई उन जेका उनजो विकिरो करणु नथे चाही, जंहिंजे करे उनखे जेको लैंड माफ़िया जे सरपरस्त एसएचओ जेको टारगेट ॾिनो वियो त हिनखे दॿाए हिसाए ऐं हिनखे जेको हुनखां पंहिंजी ज़मीन लिखाए वरिती वञे। हीउ कमाऊ पुटु आहे, हिनखे कीअं था हटाईंदा? इहो कमाए उन्हनि खे ॾिए थो ज़मीनूं जेके अरबन में खरबन में हली वयूं आहिनि, इहे खून जो बदिलो असीं पिया ॾियूं, मरूं असीं पिया, ज़मीनुनि जा मालिक हे पिया थियनि। को इंसाफ़ कयो, ख़ुदा खे मञो, राति खां वठी लाश 24 कलाक थी विया आहिनि, को अहिड़ो असांजो नुमाइंदो आयो, को अहिड़ो पुलिस जो एहलकार आयो? जेका पीपल्स पार्टी पंहिंजी एमपीअ खे नथी बचाए सघे, होॾां साफ़ी क़तल थियो आहे मेरापुर में अज़ीज़ मेमन, हेॾे ठटे में क़तल थियो आहे शहीद रमज़ान समूह। असां सम्झूं था त पुलिस खे बेलगाम छॾियो वियो आहे ऐं पुलिस खे समूरा इख़्तियार ॾिना विया आहिनि त तव्हां ग़रीब माण्हुनि खे मारियो ऐं उन्हनि खे तशद्दुद करियो, उन्हनि खे हिसायो ऐं उन्हनि जूं प्रॉपर्टियूं खसियो। गुज़िरियल राति खां ई लाश ईअं ई रोड ते पियल आहे। असांजे हुक्मराननि जे कन ते जूं बि कोन थी सुरे। हिते जे एसएसपी साहब एतिरी बि ज़हमत कोन कई त गुज़िरियल राति खां ई लाश ईअं ई रोड ते पियल आहे। हिन जे बचड़नि तां छा गुज़रंदी हूंदी, हिन जे वालदेन, हिन जे अमर तां छा गुज़रंदी हूंदी, पर एसएसपी साहब अञा ताईं उन करप्ट एसएचओ खे बचाइण में पूरो आहे। अफ़सोस जी ॻाल्हि आहे त जेको जंहिं माण्हू सां ज़्यादती थी आहे उनजा कातिल गिरफ़्तार न कया विया आहिनि, बल्कि डॉक्टरनि सां मिली भगत करे उनखे हाणे नऊं ड्रामो नऊं रंग ॾेई रहिया आहिनि, जंहिंजी सिंध मला फोरम शदीद लफ़्ज़नि में मज़म्मत थी करे असां मुतालबो था करियूं त जेसि ताईं गिरफ़्तार न थींदा नामज़द मुल्ज़मान, तेसि ताईं ही धरणो जारी रहंदो। मुतालबो कयो त फौरी तौर ते जांच कराए साणनि इंसाफ़ कयो वञे। चंबड़ जी यूसी नसीर ख़ान लगारी जे ऑफिस में यूसी चेयरमैन ऐं यूसी सेक्रेटरी जी ऑफिस समेत यूसी जे ठहियल 4 कमरनि जी आरसीसी छत जा चापड़ ओचितो ज़ोरदार धमाके सां किरी पिया, जंहिं दौरान ऑफिस में मौजूद यूसी मुलाज़िमनि में भाॼ पइजी वई। धमाके खां पोइ यूसी मुलाज़िम ऑफिस ॿाहिरां निकिरी आया। वाक़े खां पोइ मुलाज़िमनि में ख़ौफ़ ऐं हिरास पखिड़िजी वियो। खिपरो में साफ़ी मुज़फ़र सरफराज़ क़ाइम ख़ानी पंहिंजे वालिद साफ़ी मरहूम सरफराज़ क़ाइम ख़ानी जी मिल्कियत ते चाचनि पारां मुबैना कब्ज़े ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। इन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे मुज़फ़र सरफराज़ क़ाइम ख़ानी चयो त हू नंढो हो त संदसि वालिद नाले वारे साफ़ी सरफराज़ क़ाइम ख़ानी फ़ौत थी वियो। बाद में ॾाॾे तोड़ बाबा जी मिल्कियत ते चाचनि सलीम क़ाइम ख़ानी, नदीम क़ाइम ख़ानी ऐं नईम क़ाइम ख़ानी कब्ज़ो करे वरितो। हुन चयो त संदसि दाहुनि बावजूदि खेसि पंहिंजो हक़ न पियो ॾिनो वञे। हुन चितार ॾींदे चयो त मुफ़्लिसी ज़िंदगी मां तंग अची वियो आहे। हाणे जेकॾहिं संदसि मिल्कियत जो हक़ न ॾिनो वियो त 3 ॾींहंनि खां पोइ हू शहीद चौक खिपरो ते पंहिंजो पाण खे बाहि ॾेई साड़े छॾींदो, जंहिंजा ज़िम्मेवार हुन जा चाचा हूंदा। नाले वारे अदीब प्रोफेसर नूरम झंझी चयो आहे त मुल्क जे 20 करोड़ माण्हुनि वटि मोबाइल आहिनि जेके सोशल मीडिया ते मौजूद आहिनि, पर उन्हनि खे हलाइण वारा पाण ई सोशल मीडिया ज़रिए मस्बत लाड़ा पैदा करे सघूं था। प्रेस क्लब हाल इस्लाम कोट में सीनियर साहिब अब्दुल गनी बजीर जे सालगिरह जे मौक़े ते मुनक़िद कयल समाज जा तामीरी लाड़ा ऐं सोशल मीडिया जो इस्तेमाल जो उनवान हेठि कोठा लेक्चर प्रोग्राम खे ख़िताब कंदे नूरम झंझी वधीक चयो त सोशल मीडिया जो मक़सद ई हिकु हंधि गॾिजण ऐं कचहरियूं करण सलाह मशरूअ करणु आहे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk